ओम शांति सुप्रभात। आजिर प्रभु चिंतनर आलोचना को मु समस्तंकु हृदयर सहित स्वागत जनाउछि। दुष्ट शक्ति उपरि अर्थात आसुरी प्रवृत्ति आसुरी संस्कार उपरे विजय प्राप्त करिवार जो महान परंपरा पर्व माध्यम रे पालन होई आसुछि ताहा वास्तविक अद्वितीय। तेबे आशा समस्ते यार वास्तविकता को गुह्यता को अनुभव करी निज भितरे थिबा दोष दुर्बलता गुड़ी को त्याग करिवार प्रतिज्ञा शक्तिमयी मांक पाखरे अवश्य करी निजर तथा समाजर अशेष कल्याण रे सहायक हेबे। तेबे एथिपाई दूरादेशी एवं विशाल बुद्धि हेबा निहाती आवश्यक। रावणर भ्राता विभीषणंकर महान चरित्र को जदि आमे अवलोकन करिबा एहार सुंदर प्रमाण आमको प्राप्त होई परिबो। रावण कामुकतार वशवर्ती होई सीतांकु छलरे अपहरण करि नै थाए। विभीषण तांकु अनेक बुझेइबा सत्वे रावण सबुबेले तांको कथाकु प्रत्याख्यान करिबा सहित तांकु भर्जित मध्य करुथिला। हेले सेथिरे विभीषण तिले मात्र विचलित हेउ नथिले कि रावण उपरे क्रोधित बा विरक्ति हेउ नथिले। एथिरे तांकर दुईटी महत उद्देश्य निहित थिला। गोटिए हला जे महापराक्रमी रावण तांकर निजर बड़ भाई जार पांडित्य तपस्या शक्ति सामर्थ्य आगरे त्रिपुर थरहर हेउथिला तांको द्वारा एते बड़ घृण्य निंदनीय घटना घटी जाऊ जद्वारा तांको कूलरे कलंक लागू से एकथा चाहू नथिले। द्वितीयतः से जानिथिले रावण जहा सहित अजथारे शत्रुता करुछि ता द्वारा सारा असुर कूलर पतन अवश्यंभावी एथिरे तिले मात्र संशय नाही। तेणु से यथासाध्य चेष्टा करुथिले रावण को परिवर्तन करिबा पाई। हेले जेतेबेले से संपूर्ण विफल हेले एवं रावण तांको हत्या करिवार चेतावनी देला सेतेबेले से चिंता कले जदि मु एही ठारे रुहे तेबे मो स्वभाव अनुसारे मु अन्याय को विरोध करी बारंबार रावण को बुझाइबी एवं से क्रोधित होई मते हत्या करिवो। तेबे एहा अपेक्षा जदि मो प्रभुंकर शरण निये तेबे जदिबा रावणर शक्ति द्वारा मोर मृत्यु हुए तेबे प्रभुंक सहयोगी हिसाब रे सद्गति को प्राप्त करिवि। एहा मो पाई महा सौभाग्यर कथा हेबो। बाकी रावणर मृत्युर रहस्य को मु जदि प्रभुंकु न कुहे तेबे मदवस्थ रावणर दुष्ट शक्ति द्वारा त्रिभुवन रे विनाशर विभीषिकार छाई खेलीजिव। संसार त्राही त्राही करिव। तेणु से निजर समस्त बंधु परिजन को त्याग करी प्रभुंकर शरण नेले। एहा ही विभीषणंकर दुरादेशी एवं विशाल बुद्धिर परिचायक। वास्तव रे जदि देखा जाए वर्तमान ही सही समय जेतेबेले कि सारा संसार आसुरी शक्तिर कबल रे कबलित। जेउ शक्ति को मनुष्य भावुची एहा आमर निजस्व बा आमर सहजात एहाकू विभीषणंक भली त्याग करिबा आवश्यक जद्वारा सारा संसार परिवर्तन होई स्वर्गरे परिणत होई पारिबो।
ପରମାତ୍ମା କହୁଛନ୍ତି, ମଧୁର ଆତ୍ମିକ ସନ୍ତାନଗଣ, ବର୍ତ୍ତମାନ ତୁମର ଏହି ଜନ୍ମ ହୀରା ତୁଲ୍ୟ ଅଟେ। କାହିଁକି ନା ତୁମେ ମୋ ଦ୍ୱାରା ଏବେ ମୋର ସନ୍ତାନ ଅର୍ଥାତ୍ ଈଶ୍ୱରୀୟ ସନ୍ତାନ ହୋଇଛ। ସ୍ୱୟଂ ଈଶ୍ୱର ତୁମକୁ ପାଠ ପଢ଼ାଉଛନ୍ତି। ଏହାଦ୍ୱାରା ତୁମେ ଦୂରାଦେଶୀ ବିଶାଳ ବୁଦ୍ଧି ହେଉଛ। ସେଥିପାଇଁ ଯୋଗବଳ ଦ୍ୱାରା ନିଜର ବୁଦ୍ଧିକୁ ଦୂର ଦେଶ ଅର୍ଥାତ୍ ପରମଧାମରେ ରହୁଥିବା ପରମାତ୍ମାଙ୍କ ସହିତ ବୁଦ୍ଧିକୁ ଲଗେଇବା ରଖିବା ଦରକାର ଏବଂ ଏହି ଶ୍ରେଷ୍ଠ ଈଶ୍ୱରୀୟ ପାଠପଢ଼ାକୁ ବହୁତ ଧ୍ୟାନର ସହିତ ଆନ୍ତରିକତାର ସହିତ ପଢ଼ିବା ଆବଶ୍ୟକ। ମନମନା ଭବ ଅର୍ଥାତ୍ ଦୂରାଦେଶୀ ହେବା, ବିଶାଳ ବୁଦ୍ଧି ଅର୍ଥାତ୍ ସୃଷ୍ଟିର ଆଦି ମଧ୍ୟ ଆଉ ଅନ୍ତର ଜ୍ଞାନ ବୁଦ୍ଧିରେ ରଖିବା। ଏଥିପାଇଁ ପ୍ରଥମ ପାଠ ହେଉଛି ନିଜକୁ ଏହି ଦେହଠାରୁ ଅଲଗା ସୂକ୍ଷ୍ମାତି ସୂକ୍ଷ୍ମ ବିନ୍ଦୁ ଆତ୍ମା ନିଶ୍ଚୟ କରିବା, ଯାହା ଆମର ବାସ୍ତବିକ ସ୍ୱରୂପ ଅଟେ। ଏହାଦ୍ୱାରା ଆତ୍ମାରେ ଗଚ୍ଛିତ ଥିବା ଜନ୍ମ ଜନ୍ମାନ୍ତରର ବିକର୍ମ ଆଉ ପାପର ବୋଝ ସମାପ୍ତ ହୋଇ ଆତ୍ମା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦୈବୀ ଗୁଣ ସମ୍ପନ୍ନ ହୋଇଯିବ। ସୃଷ୍ଟି ସ୍ୱର୍ଗରେ ପରିଣତ ହୋଇଯିବ। ଏହି କଲ୍ୟାଣକାରୀ ଯୁଗରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦୂରାଦେଶୀ ପିତା ପରମାତ୍ମାଙ୍କର ସତ୍ୟ ପରିଚୟ ଦେଇ ସମସ୍ତଙ୍କର କଲ୍ୟାଣ କରିବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ସମସ୍ତଙ୍କୁ ବିକାର ରୂପକ ପଙ୍କରୁ ଉଦ୍ଧାର କରିବାର ମହାନ ସେବା କରିବାକୁ ହେବ। ଶିବ ବାବା କହୁଛନ୍ତି, ସର୍ବଦା ଉମଙ୍ଗ ଆଉ ଉତ୍ସାହର ଡେଣା ଦ୍ୱାରା ଉଡ଼ିବା କଳାର ସ୍ଥିତିକୁ ଅନୁଭବ କରୁଥିବା କର୍ମଯୋଗୀ ହୁଅ। କର୍ମ କରୁଥିବା ସମୟରେ, ଚଲାବୁଲା କରୁଥିବା ସମୟରେ, ସବୁ କିଛି କରୁଥିବା ସମୟରେ ମଧ୍ୟ ସର୍ବଦା ଉମଙ୍ଗ ଆଉ ଉତ୍ସାହର ସହିତ ଯଦି କରାଯାଏ, ତାହା ହିଁ ହେବ ସଙ୍ଗମ ଯୁଗୀ ବ୍ରହ୍ମାବଶ୍ୟ ବ୍ରାହ୍ମଣମାନଙ୍କର ଜୀବନର ଆଧାର। ଉଡ଼ିବାର ଆଧାର ହିଁ ଉମଙ୍ଗ ଉତ୍ସାହ। ସର୍ବଦା ନିଜର ଏହି ମହାନ ଶ୍ରେଷ୍ଠ ବ୍ରାହ୍ମଣ ଜନ୍ମର ନିଶାରେ ରହିବା ଦରକାର। ଖୁସି ସର୍ବଦା କାଏମ ରହୁ, କାରଣ କଥାରେ ଅଛି ନା, ଖୁସି ଜୈସି ଖୁରାକ ନାହିଁ। ଏହାଦ୍ୱାରା ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ବା ପରୀକ୍ଷା ଗୁଡ଼ିକ ମନୋରଞ୍ଜନ ଭଳି ଅନୁଭବ ହେବ, କଷ୍ଟ ଅନୁଭବ ହେବ ନାହିଁ କି ବୋଝର ଅନୁଭବ ହେବ ନାହିଁ। ଯେଉଁମାନେ ଅଶରୀରୀ ସ୍ଥିତିର ଅର୍ଥାତ୍ ଆତ୍ମିକ ସ୍ଥିତିର ଅଭ୍ୟାସୀ ଅଟନ୍ତି, ସେମାନଙ୍କୁ କୌଣସି ଶାରୀରିକ ଆକର୍ଷଣ ଆକର୍ଷିତ କରିପାରିବ ନାହିଁ। ଆଚ୍ଛା, ଆଜି ପାଇଁ ଆମେମାନେ ଏଇଠାରେ ବିରାମ ନେବା। ଆସନ୍ତାକାଲି ପୁନଃ ସେହି କଲ୍ୟାଣକାରୀ ପରମାତ୍ମାଙ୍କର ଆଉ କିଛି କଲ୍ୟାଣକାରୀ ମହାବାକ୍ୟକୁ ଆଲୋଚନା କରିବା, ଜୀବନରେ ଧାରଣ କରିବା, ନିଜେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେବା ସହିତ ସାରା ବିଶ୍ୱକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବାର ମହାନ ସେବା କରି ଚାଲିବା। ସାରା ବିଶ୍ୱର ଆତ୍ମାମାନଙ୍କର କଲ୍ୟାଣ ହେଉ। ସମସ୍ତେ ସୁଖ ଆଉ ଶାନ୍ତିର ଅନୁଭବ କରନ୍ତୁ। ସାରା ବିଶ୍ୱର କଲ୍ୟାଣ ହେଉ। ବସୁଧୈବ କୁଟୁମ୍ବକମ୍। ଓମ୍ ଶାନ୍ତି, ଓମ୍ ଶାନ୍ତି, ଓମ୍ ଶାନ୍ତି।